अजीत मोबाइल महाराज का म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। फोन कल गे वो बोलल गे फोन कल गे वो बोलल गे के बहिया में जपना के मिस दल गे हल्ला भर मकई खेत हमें खूब कल गे हल्ला भर मकई खेत हमें खूब लल गे दर्द नस नस में हमारा वो भर दल गे दर्द नस नस में हमारा वो भर दल गे हल्ला भर मकई खेत हमें खूब